जी असां मुंहं जे दड़े जे पार्क जो विज़िट कयोसीं। असीं हींअर पहुता आहियूं जिते मथे मथे वेंदासीं उते जेको आहे उते मुंहं जे दड़े जा क़दीमी आसार जेके मौजूदु आहिनि, ठिकर या थांव वग़ैरह, उहे अव्हांखे असां ॾेखारींदासीं। जी ही दीवार ते हिकु पेनाफ्लेक्स लॻल आहे जिते मुंहं जे दड़े जो मुकमल तौर ते आसार लॻल आहिनि। ही साम्हूं तव्हां ॾिसी रहिया आहियो। ऐं जेके ठिकर जा थांव आहिनि ऐं ठिकर जा जेके पथर आहिनि, मूर्तियूं वग़ैरह आहिनि, उहे हिते ई साम्हूं पयल आहिनि, लॻल आहिनि। साम्हूं तव्हां ॾिसी रहिया आहियो ठिकर जा पुराणे ज़माने जा ही पथर निशानियूं जेके आहिनि मुंहं जे दड़े मां निकितियूं से उहे ही जेको आहे ॿाहिरि निकितल आहिनि। हीअ जेको मुंहं जे दड़े जो घरु आहे जेको उते तव्हां ॾिसी सघो था, किलो आहे मुंहं जे दड़े जो, मिटी पियल आहे। ही ठिकर जा टुकड़ा पियल आहिनि हिते। मां तव्हांखे ॾेखारियां पियो, ही ठिकर जा टुकड़ा आहिनि। तव्हां ही क़दीमी आसार आहिनि मुंहं जे दड़े जा, हिते महफ़ूज़ कया विया आहिनि। हीउ म्यूज़ियम आहे, हे म्यूज़ियम आहे हिते। क़दीमी जेके आसार आहिनि उहे हिननि खे हिते महफ़ूज़ करे हिते रखियो आहे। ही मुंहं जे दड़े जा क़दीमी जेके बुत वग़ैरह आहिनि, जेके पुराणे ज़माने में हूंदा, जेके पूॼींदा हुआ, इहे उहे बुत हितां निकितल आहिनि। हे म्यूज़ियम में जेके महफ़ूज़ कयल विया आहिनि क़दीमी आसार टुकड़ा आहिनि। असांजे इन ते जेको आहे हर को पंहिंजो इंजॉय करे पियो, मगर हीउ चाचो जेको आहे मायूस वेठो हुयो। मूं हुनखे ईद मुबारक ॾिनी, ईद मिलियुसि, हुन ॾाढो हुनजी दिलि ख़ुशि थी वई। मां हींअर अॻिते हलियो आयुसि, वरी हीअ तस्वीरूं लॻियल आहिनि ऐं हिते जेको आहे मुकमल तौर ते वॾो इंजॉय कयो हर कंहिं। ऐं हिते हीअ तस्वीरूं ऐं पुराणे ज़माने जा जेके आसार आहिनि, टुकड़ा आहिनि, जेको बि इन किले मां के मुंहं जे दड़े मां जेके मिलियो आसार, टोटली हिननि खे महफ़ूज़ करे हिते रखी छॾिया आहिनि।
ही मुंहं जे दड़े जो नक्शो आहे। हिते माण्हू मुकमल तौर ते इंजॉय करण, नंढा ॿार साम्हूं इंजॉय करनि पिया, तस्वीरूं ॾिसनि पिया। हिते ही बैकग्राउंड में तस्वीर लॻल आहे ऐं ईंदड़ वेंदड़ जेके माण्हू आहिनि उहे इंजॉय करनि पिया, उहे फ़ोटू ठाहिनि पिया। ॿाहिरियां जो लोकेशन आहे।